कह दे हीरोइन हीरोइन तने कैसन लगा थे बताओ तने। बेस लगा था तो मजा होते नाचे के लागे। तोर लिपस्टिक कहां लगी के देख पूरा वो कहां कहां दिखा तो कहां के मोबाइल। हाय दोस्तीमान, तो एखान हमार कोड़ा कुड़ी वाला सीन चली। तो एखान एखान स्टार्ट हुई टाइम 12 बजे वाला है। तो एखान हमें वीडियो स्टार्ट करे वाला है। तो हीरोइन बना है क्या रहा थी कैमरा मैन होंगे हैं हमार सब हिंदे देखो आप। हमार फर्स्ट एखान पूरा स्टार्ट हुई ए फर्स्ट से निकल रहे। और यहाँ हमार कैमरा मैन हमार कामिया छोड़ा काम करा थे मैंने बेस लेकर बे कुड़ी नितल कहियो काम के रिस्क नहीं नहीं रबे वो तो छोड़ पर इसने करा। हां हां ये भी सूरज कर बारी में स्टार्ट हो जाए और माल में इतना खुश खुश है पूरा हमको तो चुई देखने लगा था ज्यादा नहीं हम हमारा ब्लॉग वीडियो बन रहा है। तो हमार तो दोनों घर है ठीक। तो हमारे सेटिंग चला था। तो हमार घर कहाँ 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 तो रोड धीरे धीरे दिखो हमारे एखन करी तो ये हमार हीरोइन हाय कर दे जय तारा जय। ना गिरबे नहीं तो कादो कादो ही है। डांसर हां कहि दे कैसे कैसे केनता लागू छे औ का का ठीक सादरी न को सादरी न कोई ओय हां मगे तने बेसी लागत थे पेट खराब खराब लागत थे बेसी रो लागला। का बता ए लाइन में गुंडा है मना है मार ले गुंडा ए बे मोय खड़ा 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 बांधू देखा दे सामने कैसा बेस पूरा बढ़िया है पूरा बैठा बैठा ठीक है बैठा बाबू बैठ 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 हम तो मन ठीक है तो हां बोला के भैया बस मुखियावा ठीक है कैमरा के खाली ना देखो। हाय दोस्तीमान, तो अखन हमें आए गली पहाड़ मुड़ी हमारे गांव के रास्ता। तो छड़ी मन रेडी होई के आए काड़ा करके उठी नहीं। तो रौरे मन देखे परत रहा खान हमारे यहाँ शूटिंग पूरा चालू है और मन पूरा नाचत है। रौरे मन के मैं देखा करबो हमार तो एखान हमार लगभग आधा भी शूटिंग नहीं हुई है फास्ट ठीक है। तो पूरा एखान गाना बाजू छे कॉपीराइट तो नहीं मारबो तो नहीं मारबो रे। ई हमार दोस्त मार दोस्ती माने का कॉपीराइट मारबे। हां ये हमार पूरा दिल का टुकड़ा माने। ए दीदी करले बहाना के दीदी सीनरी देख देखी का केंदा से छे पहाड़ और माल मन बड़े जरा है बड़े जरा दिखा दे माल मन के दिखा दे कोई तो। हां जा एंट्री मार दे हीरो लेखे अखन मारबे। जा एंट्री मार दे हीरो। ए एटा नाची सरलो एंती जंती एंती फिर भागू पूरा एटा कैमरा के पूरा भागलू फिर चेर दिना नहीं छोड़ी का ध्यान में है क्या करबे रिहर्सल करी छ तो जे सिक्के हाल के लगाते एक दिन बोले लाकी मैं 3 दिन 4 दिन कर नहीं और तो जी मां छणा वाला के दो लगाते कटिक बता मुरुक बेस और नहीं जाना मका स्टोरी है कि करो। ई मन के दिख के तो कैसन लगाते मुरुक बेस हीरोइन तो नहीं भी जाना सिखा दे बेजा के सिखा के ले ओ डांस मास्टर मन खड़ा 1 2 वहां भागबे से ने हमर मार होई है डॉक्टर बाटा पाके ने का खाना बजा दे वाला हला इतना मेहनत कराती जे 10 लाख व्यू भागे चाहिए जितना करके। तो कैमरामैन भी थक गया क्या कुछ कह दे। मैं लगा हम कुछ थोड़ा सीख चाहिए और जे कैमरा तेरे को गुंडा बन और हमारे हीरोइन बोले पूरा रिहर्सल चलाते रे। कहाँ बे 1 घंटा करबो कि कहाँ गुटिया के खाली सेन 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 कर दो खला धीरे इकार तो मूड खराब हो जाते नच नच के लगाते नाश्ता वास्ता करवे के पड़ी के लेख लगाते कि बात इन क्या पड़ी एक धर मार देवा इसेन तो रे का कहते लास्ट वाला रील्स बना इसकी का। फिर से खाना मार सीनरी चेंज। तो कैमरामैन भाई तो कैसे लगा थे बता के जोहार और एक बार बता देते मोर नाम अमित कुजूर। तो हमें आए रही शूट जे की केबीएल बस ने एखान चेंज है पवित्र लकड़ा। अच्छा प्रोडक्शन की ऑफिशियल में लकड़ा प्रोडक्शन जे की बहुत अच्छा गाना लेके आना था बहुत दिन के बाद कल की बहुत दिन गैप हुई रहे लेकिन प्यार के काम ना करबा कल की बहुत अच्छा वीडियो बनाते मस्त गाना है पूरा। हाँ, दियो छणा छणी दियो गाना गाता है छणी के भगवा था मार पीट बंदूक सब है पूरा देखा रहा और मोर पूरा गुंडा बना है और भयानक रोल है मोर देखबा और सूरज के इकार छोड़ी देखे वाला इके तो भयानक मार हुई इके नहीं यदि आदमी के मार हुई और इकार संगे हमें मिल के मारा ई गोटों मोर पार्टी रही मोके जहां दिले हुआ मारन और टाइगर रही इकार दादारी को बे छोड़ दो तोहर फाइट देबो के बोल छड़बो तो छड़बे वो नहीं दे हुआ तो रखबे तो ई वीडियो के देखे के लगिन रौरे मन के पवित्र लकड़ा प्रोडक्शन चैनल के सब्सक्राइब करे के पड़ी और भयानक भयानक देखा पड़ो मन के मैं मेन गुंडा बहन हो बंदूक तो नहीं धरे खान और हीरो भी फिर से जोहार सबके डांसर नहीं देख कड़ी टोपी वाला के कहत ए टोपी वाला के डांसर तितर केला वाला है हमर डायरेक्टर कहां जाए इसमें तितर केला में तितर केला तितर खा जा रहा तितर छोड़ी पटक जाए छोड़ी पटक जा रहा उ निकल गेला बाइक निकल के बाइक और तो हमार पार्टी में बीच में तो का कहबो आ आ आ लाड़ू। तो मैं रोरे मन के दिखाक पारबो ई मोर कैमरा है के मन के ना चला मैं मन के भाड़ा में दन। तो इके की ना मैं 70 लाख रुपया में और मैं ईमान के धांगर बोला हो वीडियो कारण सब। तो के कैसन लगा थे? मोके बेस लगा थे, नवा नवा फास्ट वीडियो बनाते है ले खुश लगा थे। और कहिया बनबे हीरोइन बता? एखन देखिल कहिया हीरोइन बनाता क्यों बोला मैं ले हीरोइन बनबो। पहले हीरोइन रहे ना ई बनात रहे जे आय गेला ई पहले बनात रहे हीरोइन, लेकिन ई तन्नी नर्वस हो गेला ओकर दीदी के बन जाबे कहलक चल नाचबे कि नहीं काका काका मोर रहते सामने रहबे हल कैमरा के लेके दिल बटे मार पकावे पूरा देखा देखी सही है। ठीक है पूरा कैमरा मैन एक बार में ठीक कर है छोड़ी माने के बार में ठीक कर है, बहुत मेहनत करला। कह दे हीरोइन हीरोइन तने कैसन लगा थे बताओ तने? बेस लगा थे, तो मजा होते नाचे के लागे। तोर लिपस्टिक कहां लगी देख पूरा वो कहां कहां दिखा तो कहां के मोबाइल हाथ में पूरा लगे पूरा अंगर में गुटे डांस अच्छे नहीं गुटे वाला इंसाला से हमर गोटे का तो ए वाला अच्छे फिर तोर प्यार के ए सिरला एक लास्ट है बस या मोर उतार गुटे लिपसिंग अच्छे हमर गुटे डांस अच्छे नत रहबा रौरे मन जनत रहबा एकरा कैमरा के तो रौरे कैमरा के नहीं जाना बहना छुआ छुआ तक जानी तो रौरे मन सोचत रहबा ई गोटे सूरज के रही लेकिन मोर नाले ही है दे हमारा कैमरा इतना हो जान के कैसे तो बोहान देखिए जान तो हमें बोहा दिन तो हमरो भी वीडियो शूट हुई एक दिन मैं यहाँ हीरो बनबो कल हीरोइन भी तू बनी कल एल्बम वाला गीत जैसन की बुला चला और इसे इसे नहीं थक जाते हमार कैमरामैन। दम है अभी भी गाड़ी है पूरा ट्रैफिक बहुत ज्यादा हो जाए स्टॉप बहुत होते पुलिस अनेक पड़ी गई पवित्र लाकड़ा प्रोडक्शन के काय पड़ी एक तो बोर्ड लगा पड़ी स्टॉप। दोस्ती तो हम एखन घर निकल गए तो एखन हमें घरे सिंगरा पत्थर करब दोस्तक भी के साइकिल चाबी संग एखन ई ब्लॉग के हमें एंड करा थी और नाइट में भी शूट हुई के हमें और नेक्स्ट ब्लॉग तो पहली दुई बार लेकिन हमें तनी फ्रंट वाला ई कैमरा से करा थी तो हमकी वाला से पसंद नहीं लगल तो चल जाए और मन देखते रहो हमार वीडियो कर लागे रहो ब्लॉग में तो और कागन सब्सक्राइब और करते रहो रे घंटी मन मारते रहबा एखन तो हमें चलनी कबे दे कुछ लास्ट कुछ कबे दे ठड़ा से ले ठड़ा शूटिंग चला था जावा शादी घर है तक सब। हां चल एक बार।